दोस्त छा पियो सोची? दोस्त छॾियो नथा ढेजारियो छॾियो। मां पुछो छा पियो सोची? सोचा कोन पियो, पोइ ईद जी प्लानिंग पियो करियां। अड़े वाह, ईद जी प्लानिंग मूंखे बि त ॿुधा। सोचा पियो हिन ईद ते मस्जिद मां पूरा 10 जोड़ा जूतियुनि जा चोरी करियां। छो छाला? यार मुंहिंजी वॾी ॾुख वारी कहाणी आहे। ॿुध, अॼु ईद ते जॾहिं मस्जिद में माण्हू ईद जी निमाज़ पढ़ी रहिया हुआ, आउं सिर्फ़ु हिकिड़ी जूती चोराइण लाइ वियो हुउसि। सिर्फ़ु हिकिड़ी जूती। जॾहिं मां जूती चोराए मस्जिद खां ॿाहिरि निकितुसि, हमरा हिकिड़ो मूंखे फिरी आयो। पोइ मूंखे मारऊं, मूंखे कुटऊं, मूंखां जूती फुरियऊं। पर हिन चकर हिन ईद ते पूरा 10 जूता चोरी कंदुसि। मुंहिंजी मदद करे। ठीकु आहे, हाणे तूं दोस्त आहीं, चईं पियो त तुंहिंजी मदद कंदुसि, पर 10 जोड़ा खणंदे जूतनि जा त 5 जोड़ा मूंखे ॾिजांइ। न न 5 न, हिकिड़ो जोड़ो जुतियो ॾींदो साईं। तूं मुंहिंजो दोस्त आहीं, मदद कर, खपे न कर।